जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हूं संतोषी, स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, अभी समय हवय 11 बजे, अउ मैं ह आप मन ला जेन कोन विषय में बात करने वाला हूँ, आप मन ला बतात हूँ। कमेंट आ रहिस हे कि मैं एक वीडियो डाले रहे हूँ, अच्छा खासा आप मन जेन हवय देखे हो, तब जेन हे कमेंट करे हो कि दीदी, ये जो गोफेलाल हे, गोफेलाल गेंदले, जेन ह छत्तीसगढ़ के बहुत बड़ी सिंगर हरे, है ना, जो छत्तीसगढ़ी में जेन हे बहुत अच्छा अच्छा जेन हे गीत गाए हे, अउ आज जेन हे हर आदमी के आइकॉन भी बन चुके रहिस हवय, है ना। तो ओखर से जो हे एक राजकुमार पात्रे करके नाम हे, ओखरे गांव के, ओखर जेन हवय मर्डर केस में जेन हे वो फंसे हुए हे। तो ओखरे बारे में मैं छोटा से वीडियो बना रहे हूँ, काबर कि वो मोर गांव तीरन के रहिस हवय, अउ मैं ओला जानत रही हूँ, एखर लिए मैं हा वीडियो बना रही हूँ। अउ हमन ला जरूरी भी हे संगवारी हो, काबर कि सोशल मीडिया में जब हम जुड़े हन ना, यूट्यूब से जुड़े हन, तो जो भी सच्चाई है ना, वो सब ला बताना जरूरी है। काबर कि फेक न्यूज़ जेन हवय, आदमी ला बहुत ज़्यादा नुकसान पहुँचाथे। ये ओखर जिंदगी अउ मौत के सवाल है, है ना। जो कर्म जो इंसान करथे, ओखर परमात्मा ही फल देथे। हम आदमी ला, हमर हाथ में कुछ नहीं रहा है, जो भी करथे ऊपर वाले ही करथे, है ना। और सजा जो दे के अधिकार हवय, वो कानून के हरे। तो कानून के नज़र में जो आगे हवय, जेल भी में हवय, अउ तो संगवारी हो, कानून जेन हे ओला सजा देही। अउ आप मन ल बता दो, ओकर पिताजी जो हे बेचारा ह बहुत ज़्यादा दुखी भी हवय, काबर कि बेटा जेन हे अइसन काम करे तो हर पिताजी जेन हवय दुख होहिच हे। ओकर पिताजी ह संगवारी हो, आप मन ल मैं बतात हव, हमर जो बड़े बाबूजी रहिस ना, तो हमर गांव में खुद वो ह 1 साल बर नौकरी लगत रहिस हवय, ये स्थिति रहिस हे। लेकिन आज जेन हे इतना अच्छा पब्लिसिटी पाए के बाद म, धन संपत्ति पाए के बाद म ये सब होइस हवय, बहुत ही शर्मनाक भी लगत हवय। अउ वो क्षेत्र के लिए भी लगत हे। तो आप मन ल मैं बतात हूँ कि कमेंट में का कहे रिसे कि कौन जगह में मारे रिसे अउ कहाँ फेंके रिसे। तो आप मन ल मैं बता देत हूँ कि वो मन ह जेन हे टेमरी में जेन हे जो नवागढ़ मुंगेली के बीच में जेन टेमरी हवय, वहाँ पे ओखर स्टूडियो हे, वहाँ पे ओखर बेटा भी ह रहिथे, मतलब थोड़ा से संभाले के लायक होही, तो वहाँ ओखर बेटा भी ह जेन हे संभालथे, वो भी संभालत रहिस। वहीं पे ओमन पिए खा रहिस हे, अउ वहीं से फिर उमन ह जेन हवय निकल के प्लानिंग हो रहिस होही, कुछ लेन देन जो उखर बीच में रहिस हे वही, तो हो सकथे गुस्सा के कारण, या तो हो सकथे ओखर साथी में रहिस हे वो मन ह ज़्यादा मारे होही, अउ मार के जेन हवय फरार हो गे। अउ जो इंसान अच्छा खासा नाम कमा रहिथे ना, तो ओखरे नाम बदनाम होथे। तो संगत जो इंसान गलत के करही ना, तो ओखर जो नाम हे वो बदनाम तो होहीच हे। तो हमेशा इंसान ला संगत अच्छा इंसान से करना चाहिए। अउ ओखर बाद आप मन ला बतात हूँ, तो अभी मैं ह जाने वाला हूँ मुंगेली। मुंगेली जाने वाला हूँ, तो वो जगह ला आप मन ला मैं चलो दिखा देत हूँ, जहाँ पे वो मन ह फेंके रहिस हवय, है ना। तो कैसे हवय, कौन से तरीका से हे, तो हमर घर से ज़्यादा दूर में नहीं है वो जगह ह, बस लगे हुए हवय थोड़ा से। तो मैं ह जात हूँ संगवारी हो कुछ काम से मुंगेली, तो आप मन ला दिखा देत हूँ, बने रहिए वीडियो में लास्ट तक। अउ वीडियो कैसे लगिस हे मोला कमेंट करके भी बताहा। मैं किसी के ज़िंदगी में जो है गलत जो बात है वो नहीं बोला संगवारी, जो भी मोर मन कहिथे ना वही मैं सच बात ला बतात हूँ और दिखात हूँ, है ना। बाकी आप सब मन हा जो भी सोच सकत हो, मोला कोई डाला जो सच है वो दिखात हूँ। अगर मैं मायके भी जाहूँ ना तीजा पोरा में तो टाइम मिलही तो जरूर आप मन ला जेन हे ओखर गाँव के तक लेके भी चल सकत हूँ, है ना। तो चलो फिर बने रहिहो वीडियो में लास्ट तक। और एक बात बताता था, जो भी इंसान अगर सफलता मिलथे ना, तो ओखर माता पिता के अच्छा कर्म के कारण ही जो है इंसान ला सफलता मिलथे। और माता पिता के जो प्रयास है, उनकर मेहनत है, ओला जाया नहीं करना चाहिए। काबर कि माता पिता के प्रेम और विश्वास के साथ धोखा होथे, है ना। तो नाम ला बदनाम करे के ये बहुत खराब मोला लगिस हवय। कोई बात नहीं है, जो होना है विधाता लिखे रहिथे ऊपर से। और वो जो मरे है ना, ओखर बारे में भी आप मन पता करके देख सकते हो कि कैसना इंसान रहिसे। जब इंसान के बहुत एक बार चोरी करे होही, एक बार में इंसान नहीं पकड़ाय संगवारी हो, बहुत बार होथे तब आदमी जेन हवय चोरी हारी में पकड़ाथे। ये भी सोचे वाले बात हवय, है ना। तो चलो फिर आप मन ला दिखात हूँ मैं वीडियो में, तो बने रहिहो अपन लास्ट तक। तो ये देखा संगवारी हो, जात हन हमन ह, बाइक में जात हूँ मैं ह मुंगेली, अउ आप मन ला दिखात हूँ। बस ज़्यादा दूरिया में नहीं है, थोड़ा से दूर में जेन हवय वो पुल ह दिख जाही। आप मन देख सकत हो सड़क जेन हे अभी भी बनत हे, बस इतना ही साइड जेन हे बचे हे, बाकी जेन हे कंप्लीट होवत हे। तो ये देखो पहुँच गए हम वो जगह में। यहाँ पे देखो बहुत बड़े जेन हे पुल बने हुए हवय। यहाँ जो है नाला भी बोलत रहिसे, एखर नाम भी है हथलेड़वा। नाला भी बोलथे एला। तो देखो, पानी जेन हे दिखत हे नहीं आप मन ला, लेकिन 20 तारीख को यहाँ ज़्यादा पानी भरे रहिस हे। अभी जेन हे थोड़ा पानी जेन हे कम हो गए हवय, पानी अभी नहीं गिरत हे एकर वजह से। अब ये पुल ला देख सकथो आप मन, ए साइड से दिखत हे अउ वो साइड से भी दिखत हे, अउ ये जगह पूरा गड्ढा हे। अउ रोड ला देख सकथो आप मन ह, तो अंदाज़ा लगा सकथो यहाँ थोड़ा से सुनसान एरिया भी हवय। तो पानी जेन हे भरा रहिस हे संगवारी हो, तो वो जो मृतक रहिस ना, ओकर सिर ह दिखत रहिस हे अउ बाकी भाग जेन हे पानी में डूबे रहिस हे। तो चलो आप मन ला दिखात हव, बहुत ही अच्छा अउ लंबा चौड़ा जेन हे पुल बने हवय ये जगह में। तो ये सुनसान जगह रहिस हे, रात के समय हो सकथे यहीं से जेन हे ओमन आके फेंके हवय। देखो वो साइड में भी पुल जेन हे बहुत बड़े हवय अउ यहाँ से जेन हे चार चक्का गाड़ी में आके जेन हे गिरा सकथे। अउ एक आदमी के काम नहीं हो सके एमा संगवारी हो। देखो आप मन ह जगह ला, एमा लगभग दो तीन आदमी जो हे काम ला करे होही। तो देख सकथो आप मन ह कितना गड्ढा हे। तो चलो फिर मिलत हव आप मन से। त संगवारी हो, आ चुके हव मैं ह घर में। देख सकथो शाम हो गे हवय अउ पानी बादर जेन हवय आवत हवय, मतलब उमस बहुत ज़्यादा लगत हवय। पानी तो कम ही गिरत हे हमर तरफ, पानी नहीं गिरत हे, बहुत ज़्यादा उमस लगत हवय। तो देखे हव आप मन ह वो जगह ला, जहाँ पे वो हो रहिस हवय, है ना। तो बहुत ज़्यादा दुख लगत रहिस हवय, मैं तो देखत रही हूँ तभी। अउ कैसे करके उनखर मन के प्राण निकलिस हवय, ये भी सोचत रही मैं, है ना। काबर कि इंसान ला छोटे से अगर चींटी भी चाबथे ना, तो बहुत ज़्यादा पीड़ा होथे। ओखर तो ये तरफ आँख में, यहाँ पूरा चाकू से मारे रहिस हवय। ओखर बाद ओखर प्राण जेन हवय, रास्ता में ही छूटे रहिस हवय। तो यही सब बात रहिस हे संगवारी हो, बहुत कुछ बात हवय जेन ला हमन ला आगे आगे पता चलही। हो सकथे कानून का फैसला लेही, लेकिन मोला लगथे ओखर परिवार में भी बहुत ज़्यादा दुख के बात हे। जेखर घर में जो बेटा मरे हवय, ओला भी दुख हवय, जेखर घर के जेन हवय सदस्य ला जेल होए हे, ओला भी दुख हवय। तो हमन ला सब सोचे ला पड़त हवय, है ना। तो चलो संगवारी हो, आप मन ला कैसे लगिस मोला जरूर कमेंट करके बताहा। तो मिलबो एक अच्छा से वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।